छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद आगू बढ़बो, बात करबो बिलासपुर के। नवा बछर, नवा साल म बिलासपुर के बिलासा ताल म पर्यटक मन के भारी भीड़ देखे ला मिलिस। लइका, सियान, बुजुर्ग सब्बो झन इहां पिकनिक मनाए बर आए रहिन हे अउ आनंद लिहिन। का कुछ कहना हे लोगन के, आवा सुनथन। जय जोहार। नवा साल के जम्मो दर्शक मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ अभी हमन आए हन बिलासा ताल म। बिलासा ताल म हमन देखेन के नवा साल के जो पर्व हे, ओला छत्तीसगढ़ के लोगन मन बहुत हर्षोल्लास के साथ मनावत हे। यही कड़ी म हमन देखेन के छोटे छोटे लइकन से लेके बड़े बुजुर्ग सियान सबो कोई बिलासा ताल म आए हे अउ इहाँ घूम घूम के आनंद लेवत हे। कोनो ये भी देखे ल मिलत हे के जो महिला मन हे, ओहू मन खाना वाना जो बना के लाए हे, ओला इहाँ बैठ के खावत हे। अउ हमर संग म अभी बिलासा ताल म जो घूमइया हे, जो ओखर आनंद लेवइया हे, उमन हवय हमर संग म। जानबो के कोन तरह ले मन नया साल ल मनात हे। जी, बता। ए बार तो बढ़िया जो नया साल हे, अच्छा आए, ठंडी मस्त आवे करके हमन सब झन सोचे कि बाहर जाए ले अच्छा हे, मौसम भी बेकार हे, तो सुहाना मौसम एखर बर जो पास में हे बिलासा ताल हे, वो सब ले अच्छा हे। मेरे यही 5-6 किलोमीटर में हवे घर हे, तो यहाँ घूमे ले बढ़िया हे, पिकनिक भी मनाए आए हन, मस्त खाना पीना खाबो और सैर सपाटा करे, पूरा फैमिली आए हन सब जने। हाँ। अउ नवा साल में आप मन का चाहत ह, कइसना होवय? अब नवा साल में ये चाहथन कि थोड़ा, का बोलथे, सब रौनक बढ़े, मिलजुल के रहे, आपसी भाईचारा बने रहे सब झन के बीच में, है ना? और देश और जो अपन यहाँ के वो है, वो तरक्की करे, आगे बढ़े। का नाम है भैया आप मन के? मैं शंकर मेश्राम नाम है, यही गीतांजलि सिटी फेज 1 में रहित हूँ। आज के दिन ला हमन सब मन बहुत अच्छा से सेलिब्रेट करे हन, मतलब सुबह से करत हन। सबसे पहली हमन मंदिर गए रहेन, वहाँ से आए के बाद सब भाई बहिनी मन आपस में मिले हन, केक काटे हन और सब झन गार्डन आके यहाँ पे खाना वाना के प्लानिंग करके खाना खात हन। हमर संग म अउ कुछ पर्यटक मन हवय, जानबो के इमन नवा साल म आखिर का का करे हे। हम लोग यहाँ पर आके बहुत मज़ा करे और ये गार्डन बहुत अच्छा है, बहुत एंजॉय करे, बहुत मज़ा आया। अच्छा, सुबह से का करे आप? हम लोग सुबह से पूरा वहाँ से घूम घूम के आए, फिर डायनासोर देखे, फिर बोटिंग करे, फिर स्लाइड करे, बहुत मज़ा आया। हमन अभी आए रहन बिलासा ताल, अउ इहाँ देखन के लोगन मन के बहुते ज़्यादा भीड़ देखे ला मिलत हे। सुबह से ही लोगन मन इहाँ आथे, पिकनिक मनात हे, सैर सपाटा करत हे। इहाँ जो बोटिंग हे, ओखरो मजा लेवत हे। अउ कई लोगन मन के ते कहना हे कि उमन सुबह मंदिर गइस, ये भी करिस, अउ पूजा अर्चना करके दिन के नवा साल के शुरुआत करिस हे। कैमरामैन जगत के साथ मैं नीरज, न्यूज़ 36 बिलासपुर।